आज आपणे जगदंबा देवीर थापना व्हीच। कालेन ये गामेम धन्य धन्य छ। नायक, कारभारी, नायसाने, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, संपूर्ण गावकरी मंडळी सहभाग र कालेन। कारण की 5 वाजता ती रॅली निकळी तर रातेर 10 वाजगे। हमारो उत्तमजी महाराज, हमारो प्रकाशजी महाराज, संपूर्ण गावकरी मंडळी, खूब आनंदेर वात। हम रातेन 10 वाजता गेचा घरेन। आज म आरो तो कोनी उत्तम महाराज गया तो हा वा के होतो। मग मार आणो हेनी, पण आजो के आज तू कालेन चलगो के हो, आज आजो के हो। ठीक छ मग भा। तो आपणेन 15 मिनिटे चान्स दिने छ। जे आपणेन वेडे मुके भजन आय, हमारो गुरु माऊली हमारे जे भजन स्टेजे बोलरूच म भजन, ये हमारो दिलीप महाराज, हमारो पुराजी मासा, येनोर पगेती स्टेजे बोलरूच का के वो मन यूट्यूब पे कार्यक्रम लेगे जना कडेती भजनच बोलेन लगा। भजन बोलतच कोनी, कोनी दुर्गा महाराज, आणि तमार सोडून सुरुवात करेन लगा तमच। तो सेवादास महाराज की, बोल सभालाल महाराज की, बोल जगदंबा देवी की, बोल हनुमंत भगवान की। आजो, आजो, राजा यारू बाजाने मा। सेवा भाया राम अवतारी ब्रह्मचारी नरे नारी बणायेवाळो। सेवादास महाराज सद्गुरु र, मै सद्गुरु छूं, काई विशेष नी। हा। सेवालाल महाराज काईच कोनी चालो। आणि आपलो निलेश महाराज को आभार। हा। पण सेवालाल रामसळीच र। हाव नी। को काई खादो काई। कोरेर जीव बचायच। हाव र। आणि आम्ही रामजी सेवादास महाराज रामसळी कोण विशेष छेनी। हाव नी। कारण भजन कसा सेवादास म्हणा योग्य गाडदारा। एक बोल, बोल। अरे झिलिया नाया साधू। तारे नामेरी लागी रे मान गोडी। हा। आजो पोरा छोरा रूडी रूडी। वा, वा। ए वाडोडो रे शोभा तू लाजो रा। एक एक पायरी चढेदार। ए बापू। हा। जगदंबा देवीर आत मंदिर कोनी र, सेवादासेर मंदिर कोनी र। हो। पण धन्य धन्य टांडेवाळेन। हाव। हनुज पडे देव। हाव नी। पण जगदंबा देवी बेटारे बरोबर मंदिर बी फार सुंदर हेगे आता। हा। तो आज बेटूशा वाटरो, आज बेटूशा कोनी वाटतो तो। कोनी? कारण सेवादास म्हणा योग्य। ए हमारो गुरुबंधु प्रकाशजी महाराज, कालेनी फोन मारून आजी, हा। अभिनंदन तार बलायबद्दल। ए साहेबे सामुती हमेन 21 रुपया देणगी दिलो छ, धन्यवाद। हा। दिलीप महाराज, दिलीप महाराज, दिलीप महाराज चव्हाण हमारो छोटो बंधु, ए बंधु साहेब 21 रुपया देणगी दिलो, धन्यवाद। हमारो रमेश भाऊ राठोड सोबेनी तोन। धन्य केणो रमेश भाऊना, हमारो पोलीस पटल्या चलगो छ एक नंबरेरो आतिशी बेना, नाम काढा तो आंकीम पाणी आव बेना, असो कार्यक्रमेना ओर पग कोनी टेकते ते। आज आत्मा तडप ओर सारू। हो। तो हमारो रमेश भाऊ 50 रुपया दिनो छ मन दाना, ओरे नामेरो बोलू भजना। ओरे नामेरो बोलू भजना। हा, वो तो देव। हा। आज भाव छ करन आज देवी आपण मंदिरेम बेटार दिने छा। वा, वा। जर भावना रे तो वाढवणा वाळा है, हो। तो 40-50 हजारेर देवी लातानी आज बेटार दे कोनी। हाव नी। 1 मिनिट लागला, काले मत आताच रू। पूरो चावळेम देवीर फक्त तरी मूर्ती रेगी ती। हाव। पूरो चावळेम निकला काल मिळते। आज वो चावळेर आज महाप्रसाद मिळाला आपण सवार। देखो कतरा भाग्यवान छा आपण। हा। कारण का जन देव पार राखो ई सवार, देव राखो जोडी वा। भावरे वारा नामा देवेरो। हा। देवे सारू निवदाले जारो। वा, वा। भाटा माईती परसन वेगो। वेगो रे वेगो। और भावर करतानी देव ढाटो आगो। हाव नी। नामदेन बाटी खरा दिनो। हाव। नामदेन बाटी खाय कोनी वाटर भावना रे। कोनी, कोनी। देखो केवढी कमाल छ। हा नी। कारण कसा? देव बारा राखो ईसा। देव बारा राखो ईसा। हमारो पात्रकार मंडळ, हमारो निलेश महाराज मंडळ, हा। ते साहेब सामू आम्ही 21 रुपया देणगी देतो, धन्यवाद। ई हमारो नागोराव पटल्यारो छोटो बंधु ओर हातेम सूत्र आगो जाब। जे कार्य घडारो छ, वतना कनी, जतना कनीसी वनोरो देवी तळमळ आगो, वतना कनीसी हमारो दिलीप भाऊ चव्हाण व प्रकाश भाऊ पूर्ण गामेर कार्यकर्ता, हा। तळमळ, तळमळची करतानी आज 40-50 हजार मूर्ती लावतानी मूर्ती स्थापना करनाके। हा। आणि हानूच तम कार्यकर्ता मंडळी एक गामेना वाढवणा कना आधी ओळखते ते कोनी, पण आज देवी मूर्ती बेटार नाके, आज, हा। गाम भाग्यवान हेगो। वा। तो हे साहेब सामू हमेन 51 रुपया देणगी दिनो छ। धन्यवाद। कारण भजन कसा? देव बारा राखो ईसा। देव बारा राखो ईसा। हमारो सुदाम भाऊ राठोड तो सोबरो कोनी, तार बोडी बी लागी लगा दिने आपले अंगणवाडीम, आणि तार बाई बी ईच आपले अंगणवाडी कायच मास्तरणीच। ई 20 रुपया सोबरोच घेतो ना, 51 रुपया सोबरोच घेतो, 51 रुपया पुरी शेमरीला थांब तार कनी ती। तार वासे करो ताडे। धन्य केवढो सुदाम भ्यान। दी झणा, दी बाई सर्विस वर घरे बोडी आणि बाई सर्विस भेना। तोन 50 रुपया देर सोबरो कोनी भेना। हा। नामेरो बोलू भजना। नामेरो बोलू। ओरे सारू जगेम आचो काम करू लागच। हाव। वो आचे काम किदो। हाव रा। एकदा मन को विजू भाऊ हानून वाच। हाव। काही काळजी मत कर मको, डायरेक्ट बेटा ना। हा। अरे माय तो डायरेक्ट। हाव नी। जग्या मको थंब आपले आमदार मको आपले मंत्री भाईच। हाव। उड्या गे, उड्या गे। जमगो। पण वर जे किस्मत म्हणजे लागच। हाव रा। काही छे नी। हाव। ओर लकोच रा। हाव। बिचारी अंगणवाडीम लाग गी। वा, वा, वा। आम्ही काय लगा मोरो किस्मत आहे, पण हमार करते थोडेसे। हा, मामा। तो कारण हा। जगेम आचे काम करू लागच। करू लागच। जना आचो काम नाम लचवर। लच, लच। कारण भजन कसं? हा। जगे माई करा आचे काम रे, जना लोका देवा धारो नाम रे। जगे माई करा आचे काम रे, जना लोका देवा धारो नाम रे। उत्तम महाराजेन, का बलावच प्रकाशेन? हा। का बलावच आपले दिलीप महाराजेन? हो। अरे कोई बीमार पडतो वे? हावनी। पण वटान दवाखाने ले जावच। ले जावच। कोई तरसो येवन पाणी परावच। वा, वा, वा। दुखिया? हाव। और दुख मिटा नाकच। वा रे वा। चार पतळा जर पंगत जर री। हावनी। पतळा वटा जरा बलावच। हा। नी। कोनी। हनुमान मळेनी। मळेनी, मळेनी। त्याचे मान केनी मळेनी। कोनी। काहीतरी वसूल करतोय करू लागे। वा, वा। कारण कसं, जगे माई करा। जगे माई करा। तरसेन पाणी परानी, आंधळेन वाट वतानी। हा। भुकेन बाटी खरादा आनंद हे जावच। वा, वा। जना, हा। पण कसं पुण्य, नितर पुण्य हानू हेनी। कोनी। हानू हेनी। हो। देव देवळात चितखेटा चालती उद्या आंगणी हाल्याती हेनी। कोनी। और सारी काहीतरी कष्ट करू लागे। हा। हमारो यूट्यूब वाळो, हमारो पवार साहेब, हा। अभिनंदन सदा काजळी सदार यूट्यूब पे। आणि आज वाढवणार आगो, हमेन खूप आनंद आगो। हमारे वाढवणार वाले अभिनंदन छ तमार। हानूच असो कार्यक्रम घडा देरो। जरूर ताजी तमार गामेन आपका रात्री दिंडी पण प्रकार तमारे कमी कमी 20 एक दिंडी आव, 20-25 दिंडी आ जाय। हानूच घडा देरो। जगे माई करा जय। जगे माई करा जय। हमारो तुकाराम भाऊ चव्हाण, ए चव्हाण साहेब समुदी हमेन 21 रुपया देणगी दिनो छ। धन्यवाद छ। जगे माई करा जय। जगे माई करा जय। चार लोक मला जातो ना। ए भिया, कारखाना जानी जाना माना। कोना बाळा जावा माना माना रे। जगे माई करा जय। आचे काम कर, पुरा मासाचं, हा। देखरो छू। अरे बाप रे। ये हमारो साळोच मोगऱ्यार हमारो प्रकाशजी जाधव साहेब, रामेश्वर महाराज सदाजी आगो जात, सुंदर भजन बोलो जोई बी, आणि सुंदर थाळी वजाव झिलकीची तू, येर बद्दल अभिनंदन छ। ये साहेबे समुदे पण तू शोभोगुण साहेब 21 रुपया साहेब बनवजी मोठो। पिसा चाय नी म्हणा। पिसा विषय ची नी, पिसा तो लेतोच कोनी मग। अरे कोण कोण चाय? तो ये साहेबे समुदे हमेन 51 रुपया देणगी दिनो छ, येर बद्दल मंडळ आभारी छ। जगे माई करा जगा। जगे माई करा जगा। चार लोक मला जातो ना। जानी विसान माना। चार लोक माला बाना बाना रे। जागे माई करा। या, हा। हमारी भेनहून, हाव। काले ना, आतरी नाच सेवादास महाराज रॅली माई, हा। आतरी नाच गीत, हाव। बोला, हाव। हमारी भेनहून आहे, हमारी भेनहून, हमारी छोरून, हमारी याडीहून, हा। फार सुंदर काले ना, आपले डपडा प होळी चाले प जोरदार नाची हो। हाव। एक भेनेर भजन बोलताना आपली भजन समाप्त करिया। हा। बाई डावल्या मा गेरी वीराणिया, भिया छुटगो तारो आंगणिया। ए बाई डावल्या मा गेरी वीराणिया, भिया छुटगो तारो आंगणिया। डावल्या मा गेरी वीराणिया, भिया छुटगो तारो आंगणिया। बाई डावल्या मा गेरी वीराणिया, भिया छुटगो तारो आंगणिया। गळामा। बोल, बोल, बोल। लाडा गराई वीरणिया, भिया जुटगो तारो आंगणिया। लाल मारोरी वीरणिया, भिया जुटगो तारो आंगणिया। जन्म दिनी याडी जगवताई। हा। पण व्यर्थ गमा नाकी। हा वा। हाव। हाव। याडीच करण आपण छा। वा, वा, वा। याडी रेते आपण कोण रेते? हा। नानकेपणे खूप किती लाड। हो। याडी दाबी येती हातेक टकडाम। वा, वा। बचपणेम झोली हाडे वीरणिया, सुटगो तारो तारो आंगणिया। कारण कचा बाई डावले मागेरी वीरणिया, बाई सुटगो तारो आंगणिया। डावले मागेरी वीरणिया, या सुटगो तारो आंगणिया। एक जागा राम दे दे। बोल भाई बोल। पाणी बाटी खा दे दे। हा, हा। पालन हालायो वीरणिया, तारो सुटगो तारो आंगणिया। बाई डावले मागेरी वीरणिया, या सुटगो तारो आंगणिया। नानकेपणे मा एक जागा राम दे दे। बाबा। पाणी बाटी खा दे दे। बोल, बोल। कोना कडे बाबा गयो वीरणिया, भिया। तारो आंगणिया। अरे डावले मागेरी वीरणिया, या सुटगो तारो आंगणिया। आजो रा दयालु बजानेमा। आजो सेवा भाया, आयो ब्रह्मचारी, बजायो एका तारी आए वा। सेवादास महाराज की जय। हा।